पाखें स्वागत दु। भयो? भयो, भयो। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। कार्यक्रम झी सुरु यायेत्यना। देवीं गुरुमांपिं बुलुं बिज्याइ, बिज्याहुँ। श्रद्धेय विमलकीर्ति महास्थविर भन्तेत हे लुमंकाच्वना। नापं जिं नां काःलिसे थन अनं लिपा तःधिमयि हवालय् साधु, साधु। बाबुराजा हवालय् अनं लिपा सरिता हवालय् अनं लिपा धन महर्जन, धन महर्जन, थथे कठिन चीवरदाता परिवारपाखें खादा अर्पण यायेगु नां हल थथे बियातःगु जुल। वहे अनुसार जिं नां कयागु खः। झीगु कार्यक्रम अनुसार दकलय् न्हापां सिल प्रदान यायेगु कार्यक्रम जुइ। सिल प्रदान यानाबिज्याये लागि थन मूलासनय् च्वनाबिज्याःम्ह भक्तपुर स्थित विहारया विहार प्रमुख जुयाबिज्याःम्ह धम्मशोभन महास्थविर भन्तेत माइक लःल्हानाच्वना, सिल प्रदान यानाबिज्याये लागि। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। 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 बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं। सीमित रूपं निमन्त्रणा यानाः कठिन चीवर दान यायेगु ग्वसाःग्वः अनुसारं झी थन उपासक उपासिकापिं नं सीमित कथं जक सहभागी जुयाच्वंगु दु। तर कठिन चीवर दान याये लागि, कठिन चीवर पुण्य कार्यया लागि विनयानुकूलं गुलि नं सम्पन्न जुइमाःगु। श्रद्धा तयाः, गौरव तयाः, नापं गाथा ब्वनाः बुद्ध वन्दना याना बिज्यायेत छकः सकसिनं साधुकार बिया। साधु, साधु, साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्मासम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानां बुद्धो भगवाति। नमो तस्स सम्मासम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन मन्त्रेण पाजपंसु वरुत्तमं। बुद्धे यो कथितो दोसो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिकस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। बुद्ध पुजा याका बिज्याःगुलिं श्रद्धेय सहोदर पञ्ञासार भन्तेया प्रति यक्व यक्व कृतज्ञ जुयाच्वना। थन इतिराज महाविहारय् जुयाच्वंगु कठिन चीवर दानया लागि दाता जुयादीपिं सानुलाल अवाले, तरिमयि अवाले, बाबुराजा अवाले, सरिता अवाले लगायत परिवारय् सकसियां नं यक्व हे श्रद्धा तया बिज्याःगु जुल। झी नं वय्कःपिनिगु परिवार थेरवाद बुद्ध शासनय् यक्व हे पुलांपिं उपासकपिं खः। झी सानुलाल अवाले वसपोल यलया आपालं आपाः विहार निर्माण यायेगुलिं नं यक्व हे ग्वाहालि यानादीम्ह नं छम्ह पुलांम्ह उपासक खः। सारं थौं झी सकल कठिन चीवर दाता परिवार लगायत सम्पूर्ण उपासक उपासिकापिन्त कठिनानिशंस धर्मदेशना याना बिज्यायेगु लागि विनम्रपूर्वक माइक लः यानाच्वना। आवश्य विमलकीर्ति महास्थविर श्रीलंकां दिपा मदय्क अनवद्य रूपं विनयानुकूल व नियमित ख्याल यानाः वर्षा वाष्प वंकाः बिज्याःगु लसतित कयाः थौं झीसं पूजनीय भिक्षु महासंघयात अतिकं महत्त्वपूर्ण ज्याःगु पवित्र कठिन चीवर दान यायेगु शब्द पिदय्काः झीपिं यंक फ्यतुनाच्वना। झीसं कठिनया बारे विभिन्न विहारय् झीसं यक्वं यक्वं न्यना वयाच्वंगु दु। हरेक वर्ष झीपिं झीसं न्यना वयाच्वंगु दु। थुगुसिनं झीसं गबलय् कार्तिक 4 गते अष्ट सद्धर्मायतन विहारय् कठिन चीवर दान तापाः दयेमा, तर व दयेवंतुं लाक दानया विशेषता यानाः श्रद्धा पिज्वःसां नं, ध्यबा दःसां नं, व नं हानं थःत यःगु चिज भन्तेपिन्त दान याये धकाः चाहिँ दान याये मज्यू। उकी लाक स्वपु घौवाः विशेष यानाः तिचीवर धकाः चाहिँ अलग्गै यानातःगु दु। अले व हे तिचीवर मध्ये नं छगू अन्तर्वास, छगू उत्तरासंघ, छगू संघाति, निगू दु चीवर। आः भन्तेपिन्सं म्हय्‌कुलि नं तयातःगु, न्यायातःगु छगू चीवर खः उत्तरासंघ धाइ। अन लुमन्ति दुने सिनातःगु पति अन्तर्वास। व स्वंगू मध्ये छगू जक झीसं दान यायेत्यु, व स्वंगू नं दान याये मज्यू। कि अन्तर्वास, कि मखुसा संघाति, कि मखुसा उत्तरासंघ। व स्वंगू मध्ये छगू हे जक झीसं भिक्षु महासंघयात दान याये ज्यू। अले अनं लिपा गु झीत संयम यानातःगु अनुसारं थुकथं लाक थ्व कठिन चीवर दान बियातल धाःसा जन्म जन्म जन्मान्तर तक नं झीत गुबलें झी नाप नापं वइम्ह किपालुया पुजा यंक वइ। ल्हाःनिपा तुतिबलय् यंक वइ। जन्म जन्मान्तर तक नं झी नाप नापं वइम्ह थ्व ल्हाःनिपा तुतिनिपा किचा वः थें तुं हे सुख व शान्ति नं ल्यूल्यू ल्यूल्यू थें वइच्वनी। थ्व कथं लाक महान गु महत्त्वपूर्ण ज्याःगु अठमाकुशल मध्ये दक्वसिबें तःधंगु पुण्य कथं लाक थ्व कठिन चीवरयात भगवान बुद्धं च्वय्‌गु दर्जाय् तयाः यक्वं यक्वं प्रशंसा यानातःगु दु। आः थनं लिपा छलपोलसिपिन्त आः धार्मिक बहः कयाः खनी। छम्ह संस्कृत आचार्यं कनातःगु दु। परोपकाराय फलन्ति वृक्षा, परोपकाराय वहन्ति नद्यः, परोपकाराय भवन्ति गावः, परोपकारार्थमिदं शरीरं, इदं शरीरं परोपकाराय। थुकी परिभाषा, थुकी अर्थ तसकं तसकं लाक बांलाःगु। भगवान बुद्धं नं 22 घण्टा सारा मनूतय्‌त लाक चाहिँ ग्वाहालि याइ, सारा मनूतय्‌त हित याइ, कल्याण याइ, मंगल याइ, चरत भिक्खवे चारिकं, बहुजन हिताय, बहुजन सुखाय, हिताय सुखाय देवमनुस्सानं। निस्यंकं लाक सारा मनूतय् प्रति असीमित करुणा तयाः उपदेश बिज्याइ। अन बहनिसिं चान्हि तछ्यंकं अप्वः यानाः थःगु लागि 2 घण्टा तक कयात नं मात्र भगवान बुद्ध 2 बजेनिसें 4 बजे तक आराम कायेत सास कनेगु लागि चाहिँ 2 घण्टा थःत कयाः 22 घण्टा लाक सारा प्राणीपिन्त, न्हिच्छि उपासक उपासिकापिन्त, स्वैच्छिक देवतापिन्त उपदेश कना बिज्याइ। थःगु लागि मात्र 2 घण्टा, तर झीपिं लाक 22 घण्टा थःगु लागि, 2 घण्टा लाक झीसं मेपिन्त ग्वाहालि याः वनी। अझ नं व 2 घण्टा ग्वाहालि यायेत नं निभाः त्वः धयाः जिल ला, वा वा धयाः जिल ला, चिपु धयाः जिल ला, ख्वाउँ छ्वँ धयाः जिल ला, क्वाः स्याः धयाः जिल ला, तु स्याः धयाः जिल ला, म्ह सुम्ह धयाः जिल ला, छ्यं स्याः धयाः जिल ला, ग्यास्ट्रिक धयाः जिल ला, सुगर धयाः जिल ला, प्रेसर धयाः जिल ला, थाइरोइड धयाः जिल ला, कोलेस्ट्रोल धयाः जिल ला, अथवा कोरोना धयाः जिल ला, ढुसी कोरोना धयाः जिल ला, महाकोरोना धयाः जिल ला, कालो कोरोना धयाः जिल ला, विभिन्न प्रकारका छगू छगू बहाना तइ। झीत हरेक ज्यायात लगन काइ। भोजन सःतेपिं नं गथे यायेमाः, तिथि यायेमाः। गथे मदय्‌कं व हे गथे यायेमाः, व हे तिथि कुन्हु यायेमाः। व हे तिथि कुन्हु मयात कि गथे कुन्हु मयात, जन्म जूगु दिनय् भोजन दान यायेमाः। बाज्या मदुगु दिनय् भोजन दान यायेमाः, अजि मदुगु दिनय् दान यायेमाः। व दिनय् मयात कि व मदये धुंकूपिं स्वर्गय् वनी मखु। व दिनय् यात जक मदये धुंकूपिं स्वर्गय् वनी। व दिनय् मयात कि चाहिँ स्वर्गय् वनी मखु। अप्वःसित लाक व हे दिनय् माः। गय् झीसं ब्याहा यायेगु लगन तइ, ब्याहा छ्वयेत लगन माः, मचित दानेत लगन दु, बारा तयेगु लगन दु, ई यायेगु लगन दु, छेँय् गबलय् जग तइ उकिं नं लगन दु, छेँय् उद्घाटन याइ उकिं नं लगन दु, विभिन्न कथं लाक लगन दु। तर जन्मया लगन गन दु साँच्चै धाःसा, सुनां स्यू? जन्मया लगन स्यूपिं छकः जितः धाःसा, अले अनं लिपा मृत्यु लगन सुनां स्यू धाःसा, का स्यूपिं छकः ल्हाः धाःसा। जन्म जूगु लगन स्यूपिं व मृत्यु जूगु लगन स्यूपिं छकः धाःसा, भोजन चाहिँ व हे दिनय् याकेमाः, जलपान चाहिँ व हे दिनय् याकेमाः, मदुगु दिनय् याकेमाः, जन्मदिन खुन्हु, मृत्यु जूगु खुन्हु याकेमाः, मखुसा भन्ते माल हानं मेगु वर्ष हे छपिन्त आः थ्व वर्ष सःते मखुत। छाय् दिन चूमलाः, तिथि चूमलाः। दिन नं चूमलाः, तिथि नं चूमलाः, अय्‌सा व दिनय् छपिन्त याके मखुत, आः मेगु दिनय्। कि मखुसा जन्मया लगन नं दयेमाल। थ्व दिनय् लाक थ्व लगन कुन्हु जन्म जुइ धकाः धाये फय्‌केमाल। कि मखुसा मृत्यु नं थ्व दिनय् लाक चाहिँ मृत्यु जुइ धकाः धाये फय्‌केमाल। धायेगु इलय् लाक जन्मया लगन नं मदु, इलय् मृत्यु नं लगन मदुसा, झी दादापिं लाक व हे दिनय् लाक भोजन याकेमाःगु, व हे दिनय् जलपान याकेमाःगु लाक पुलांगु संस्कारयात आः थन त्वःते मफुत। व संस्कारयात आः थन त्याग याये मफुनि। झन्डै झीगु उलि श्राद्ध पितृ गथे याये, 72 सालय् भ्वखाय् वःबलय् उकिं धःका वय्‌कः, उकिं बाखा वय्‌कःच्वन। खय्‌का। महाराज, त्यो ध्यबा अनुसार जक छपिन्सं जनतायात सेवा यानादी। जनतायात ग्वाहालि यानादी धाःसा छपिनिगु न्हाचः थें तुं कीर्ति, यश सदां थ्व धरती च्वनी धकाः चाहिँ भगवान बुद्धं गुम्ह जुजुया नुगलय् त्वाःवंक दुग्यंक नुगलय् तिक थःगु मुलु छपु व घेरुवा छगू, मणिवा छपु व ध्यबा भचा बियाः लाक बांलाःगु सन्देश रूपय् लाक उपमा बियाः नुगलय् त्वाःवंक दुग्यंक न्ह्यलं स्याय्‌का ब्यूगु थें तुं हे झीसं नं अथे हे ग्वाहालि याये फयेमा, झीसं नं अथे हे उपकार याये फयेमा, सह याये फयेमा धकाः लुमंकाः इहिपाया छिकपिन्त उपदेश बीगु, इपिं इपिं दयाः नं सिकु सिकु धयावल, फंकुं धयावल, हानं बहनी जुल कि याकनं याकनं चाहिँ जातुं माला वइ। थःत छेँय् छेँय् वनापिं यक्वं दयाच्वनी, इहिपाया गुलि नं झीसं यानागु पुण्य दु, का थें पुण्य हानं बहाः वं, का विशेषं कठिन जाति जुयादीपिं गुपिं लाक चाहिँ सानुकाजी। गुपिं लाक चाहिँ न्हाचः झी आयुष्मान पञ्ञारत्न भन्ते नं नां काये धुंकल। सानुलाल अवाले छम्ह पुलांम्ह उपासक कथं लाक न्हाचः वसपोलं नं चाहिँ कना बिज्याये धुंकल। वसपोलयात लंकाय् असजि न्हापा थाइल्यान्डय् नं भन्ते जुयाच्वंम्ह खः। अन बाबुराज नं व नं न्हापा थाइल्यान्डय् चाहिँ 2-3 वर्ष तक भन्ते जुयाच्वंम्ह खः। सरिता म्ह्याय्‌मय्‌जुं नं परिवारया लागि यक्वं यक्वं लाक ग्वाहालि यानाच्वंम्ह, उपकार यानाच्वंम्ह, परिवारपिं सकलें लाक थः जक मखु, थः परिवारपिं, थःपिं स्याःम्ह्याःपिं सकसितं कःघानाः लाक बुद्ध शासन प्रति यक्वं यक्वं आस्था व साधना गुलि गुलि जाय्‌काः लाक भन्तेपिं प्रति नं उलि श्रद्धा दु, गुरुमांपिं प्रति नं उलि श्रद्धा दु, अय्‌जूगु श्रद्धा दुम्ह चाहिँ सानुलाल अवाले, अनं लिपा तःरेमाया अवाले, बाबुराजा, सरिता, असजि, हिरकाजि, धन वसपोलपिं लगायत, अले वय् नापं तुं लाक झीगु भिक्षु महासंघ कथं लाक चाहिँ थाकु विशाल धम्म शोभन मास भन्ते, मणिमण्डल विहारया विहार प्रमुख जुयाच्वंम्ह अग्रमान सद्धम्म ज्योतिराज पूजनीय शीलभद्र मानसे भन्ते, अन चन्द्रभद्र भन्ते लगायत गुलिं थ्व पुण्य ज्याझ्वलय् बिनाच्वंपिं सकल भन्तेपिं, अले अनं लिपा झी निखम्ह पारमी गुरुमां, 95 वर्ष दुम्ह, अन सत्यशील गुरुमां लगायत सकल गुरुमांपिं व झी दादापिन्त व नापं तुं जिल्ला धर्मदेशया लागि चाहिँ व प्रार्थना बिज्याःम्ह गुम्ह आयुष्मान पञ्ञारत्न महास्थविर भन्तेयात नं यक्वं यक्वं चाहिँ साधुवाद, कृतज्ञता सिसें वसपोलं यानाच्वंगु बुद्ध शासन ज्यायात नं निरन्तर रूपं चाहिँ न्ह्याका वने फयेमा। नापं तुं झीत पुण्य ज्याझ्वलय् यायेगु सु अवसर ह्वःताः च्वनाच्वंगु दु हे व आवसो विमलकीर्ति महास्थविर थ्व वर्षावास च्वना बिज्याःगु कारणं यानाः हे झी सकसितं लाक पुण्य यायेगु, धर्म यायेगु, कुशल यायेगु झीत ह्वःताः च्वनाच्वन। वसपोलयात नं दीर्घायु, निरोगी, मंगल, सुस्वास्थ्य नापं तुं थ्व महांगु पुण्य ज्याझ्वलय् सरिक जुयाच्वंपिं छलपोलपिं सकसितं हानं छकः बिस्कया दीर्घायु, निरोगी, मंगल, सुस्वास्थ्य लाभ जुइमा। दुःख, भय, अन्तराय, विघ्न, बाधा, पंग, कसिंग मदय्‌क झीपिं सकलें लाव लुसें तुं, लव दुथें तुं बांलाक मिलय् तलय् जुयाः अन्त्यय् म्वानाच्वंतले गुबलें ल्वाये म्वालेमा, सी धुंकाः गुबलें ह्वाँय् ह्वाँय् च्वयाः च्वयाः ख्वये म्वालेमा धइगु थें अन्तिम सन्देश कथं थन हे बियाः सकसितं चाहिँ जय जय जुइमा, मंगल जुइमा धइगु थें थ्व हे कामना यानागुलिं जुयाः छलपोलपिंपाखें बिदा कयाः थौंयात बाय्, कन्हय्‌यात सुभाय्, लिपा हानं मेगु वर्षया कठिनय् थ्व हे थासय् नापलाये धइगु वाचा कयाः थौंया धर्मदेशना थनं क्वचाय्‌काच्वना। सकसितं नं भवतु सर्व मंगलं। साधु, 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 साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इमं कठिनचीवरं कठिनचीवरं भिक्खुसंघस्स भिक्खुसंघस्स देम देम कठिनं कठिनं अट्ठरितुं अट्ठरितुं दुतियम्पि दुतियम्पि इमं इमं कठिनचीवरं कठिनचीवरं भिक्खुसंघस्स भिक्खुसंघस्स देम देम कठिनं कठिनं अट्ठरितुं। अट्ठरितुं। ततियम्पि। ततियम्पि। इमं। इमं। कठिनचीवरं। कठिनचीवरं। भिक्खुसंघस्स। भिक्खुसंघस्स। देम। देम। कठिनं। कठिनं। अट्ठरितुं। अट्ठरितुं। इदं मे पुञ्ञं। इदं मे पुञ्ञं। आसवक्खया। आसवक्खया। वहं होतु। वहं होतु। इदं मे पुञ्ञं। इदं मे पुञ्ञं। निब्बानस्स। निब्बानस्स। पच्चयो होतु। पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं। इदं मे पुञ्ञं। सब्बे सत्ता। सब्बे सत्ता। सुखिता भवन्तु। सुखिता भवन्तु। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। कठिन चीवर दान बीगु ज्याझ्वः क्वचाःगु जुल। अनं लिपा जि अष्टपरिष्कार दातापिं थन लिक्क लिक्क भन्तेपिं दु, भन्तेपिन्त न्ह्याम्हसित दान ब्यूसां ज्यू। थन दान बियाबिज्याहुँ। जि उपासक उपासिकापिं, जि यक्व संख्या मदु जुयाः उपासक उपासिकापिं थःथःपिनिगु ल्हातिं भन्तेपिन्त अष्टपरिष्कार दान बियाबिज्याहुँ। लिक्क लिक्क च्वंपिं भन्तेपिं न्ह्याम्हसित बियादीसां ज्यू। अय्सा हानं छकः सकसिनं साधुकार धयाबिज्याहुँ। साधु, साधु, साधु। आः झीगु अष्टपरिष्कार दान बीगु ज्याझ्वः नं क्वचाःगु जुल। अनं लिपा झीगु ज्याझ्वः अनुसारं थौं झीगु निमन्त्रणयात स्वीकार यासेंलि नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। थौं झी कठिन याये दयाः सकसियां लय्ताः, जिमि नं लय्ताः ला। जितः धाःसा माइकय् खँ ल्हाये मवः का छु धकाः भन्तेनं धाःबलय् जि छ्या छ्या जुयाच्वं। अले छु नि थौं चाहिँ नि जि म्वानाच्वंगु छु, जितः थथे माइकय् खँ ल्हाःगु वं, जितः खँ ल्हाये मवयाच्वं का। अले अन म्वानाच्वंथाय् छु धाइ धाःसा, छुं छगू खँ ल्हाये माः वं, छु खँ ल्हाये धाःसा, ज्ञानप्रमित भन्तेया बारे खँ ल्हाये माः वं छु। अले जितः खँ ल्हाये माः भन्तेया बारे जिं सिल स्यू, तर एक्ज्याक्ट डेटत मस्यू का। डेटत स्यूत जिं किताब मालाच्वना। लाइब्रेरी जाय्‌क किताब मालाः भन्तेया बारे किताब बिज्याःगुलिं कठिन नियम विधि अनुसारं पूवं जुयाः जिं कठिन याये खंगुलिं भन्ते बायात धन्यवाद। आः व धुंकाः कठिन याये मनय् तःम्ह चाहिँ नि बाबुराज दाइ जुयाच्वन का। बाबुराज दाइया 1 वर्ष न्ह्यःनिसें कठिन याये धयाः मनय् तःगु खनी। बाबुराज दाइया कठिन याये मनय् तःगुलिं झी कठिन याये खन, मां बाया नं कठिन याये दत। अले जिं स्वयेबलय् ला जिमिथाय् जिमि परिवारय् मां बा, बाज्या अति तःधंबा, सुयां नं कठिन याये खं धइगु जिं मस्यूनि का छु। सायद जिमि व पुण्य याःगु पुण्य चू मलात, आः थौं चू लाःगुलिं बाबुराज दाइयात नं धन्यवाद, मां बायात धन्यवाद, भन्ते बिमापिं निमन्त्रणा याःपिं सकलें बिज्याःगुलिं धन्यवाद। धर्मदेशना याना बिज्याःम्ह साधुवाद दु। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। साधु, साधु, साधु। परिवारया प्रतिनिधि यानाः धन्यवाद न्वचु देछानादिल सरिता अवाले। बोधि टिभी परिवारयात नं जि आयोजक पक्षपाखें यक्व यक्व साधुवाद, धन्यवाद बियाच्वना। वथें हे न्ह्याथाय् नं कार्यक्रम जुइगु अवस्थाय् जि बलराम दाइ वसपोल बोधि रत्न फेसबुक च्यानलपाखें नं क्यामेराकरण यानाः वसपोलं धर्म प्रचार प्रसार यायेगुली ग्वाहालि यानाच्वनादीगु दु। नापं दाइयात नं यक्व यक्व साधुवाद धन्यवाद। नापनापं थीथी विहारं थन यो कठिनयात सीकाः बिज्याःपिं झाःपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं कठिन चीवर दाता परिवारपाखें सुगतिगामी जुइमा, थःथाय् भिंथाय् जन्म काः वंक पुण्य ग्वाहालि जुइमा, तसं जाति जरा व्याधि मरण मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना कायेत नं पुण्य हेतु जुइमा धइगु मतिइ तसें बांलाक गाथा ब्वनाः सकसिनं पुण्यानुमोदन यानाबिल। साधु, साधु, साधु। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। उपासक उपासिकापिं। पावन क्षण। बोधिरत्नपाखें छपिन्त स्वागत दु। छिगु नां छु ला? सानुलाल अवाले। सानुलाल दाइ, थौं गु कठिन दान यानाबिज्यानाच्वंगु दु। अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्धयात कोटि कोटि वन्दना प्रणाम यानागु जुल। थ्व कठिन यायेमाःगु कठिनया कारण छाय्धाःसा भगवान बुद्धया पालय् 300 भद्रकनया कारण कयाः, तर इमित चाहिँ नि मदय्कं मगाः, इमि स्वपु जक चीवर धारण यानाच्वंपिं जुयाः, खालि प्याखं प्याखं वयाः, प्याखं प्याखं वयाः चाहिँ नि छुं हे मदु कारण जुयाः, अय्जूगुलिं चाहिँ नि थ्व उबलय्निसें चाहिँ नि वसपोलं न्हूगु चाहिँ नि थ्व नियम दय्का बिज्याःगु खः भगवान बुद्ध शास्तानं। व हे परम्परा थौं तकं चाहिँ नि अटुट रूपं न्ह्यानाच्वन धकाः न्ह्यानाच्वंगु खँयात झीसं न्यनाच्वनागु दु। जिगु झीसं न्यनाच्वनागु दु। व हे कारणं भगवान बुद्धया उपदेश, कठिनया कारण कयाः झी नं थुकथं यायेगु चेतना तयाः झीसं थ्व यानाच्वनागु खः। अय्जूगुलिं तर झी यक्व खँ ल्हानाच्वनागु ला छुं नं मखु। हजुर। तर थःम्हं चाहिँ नि न्यनातयागु वसपोल श्रावक संघपिनिगु उपदेश न्यनातयागु आधारं, ध्यान भाव यानाच्वनागु आधारं थःम्हं थुइकाच्वनागु गथे खः अथे स्वभाव धर्मया अखण्ड रूपं न्ह्यानाच्वंगु दु धयागु थःम्हं थुइकाच्वना। तर तथ्यता धकाः मुख्य जिं थुइकाच्वनागु गथे खः अथे छुं मिसकट मदु, लःया लः, फय्‌या फय्, मिया मि, यो पृथ्वी पृथ्वी धइथें तुं व हे तथ्यतायात यथार्थ रूपं मिस छुं हे मदु धयागु जिं थःम्हं चाहिँ ज्ञानं प्रष्ट रूपं थथे खइ धयागु चाहिँ थःम्हं अनुमान यानाः थुइकाच्वनागु खः। व हे खः, तर झीसं थ्व खँ ल्हायेगु बानी मदुगुलिं, थ्व ज्याया मतिइ तयाः थौं चाहिँ जिं थ्व कठिन भन्तेपिन्त दान बीगु, संघयात दान बीगु इच्छा तयाः थ्व यानागु खः धकाः जिं प्रार्थना यानाच्वना। आपाः तःघाया खँ ल्हाये सःगु ला छुं मखु, तर थ्व यानागु पुण्यया प्रभावं अनन्त चक्रवालय् च्वंगु भय, अन्तराय, विघ्न, बाधा झायाच्वंगु फुक्क मदयेमा धकाः धइगु जिगु थ्व मनया इच्छा खः। होल चक्रवालय् थ्व स्वयां मखु, मभिं चित्तय् स्वयां उत्पत्ति मजुइमा, भिंगु कुशल चेतना जक उत्पत्ति जुइमा धकाः धइगु इच्छा कयाः यानागु जुल। साधु, साधु, साधु। इदं नो ञातं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातं होतु, सुखिता होन्तु ञातयो। साधु, साधु, साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। भगवान बुद्धयात न्हापा दकलय् न्हापां भगवान बुद्धयात वन्दन यानाच्वना, धर्म व संघयात वन्दन यानाच्वना। थौं जिं थ्व विहार खः, इन्दिराज विहार खः। थन जि न्हापा थ्व भन्ते, विमल भन्ते, भन्ते च्वनाः बिचाःसां हे जि थन स्यू, थन वयागु खः। भन्ते नं यक्व हे वर्ष दयेधुंकल च्वना बिज्याःगु। न्हापा भन्ते नं गुरुमां, विनीत गुरुमांया दुबलय् हे भन्ते बिज्याःगु खः। विनीत गुरुमांयात भन्ते नं यक्व हे सेवा याना बिज्याः, स्वया बिज्यानाच्वंगु खः। अले जि नं दु, जिं नं स्वयाच्वनागु खः। अले थथे जुजुं थ्व दिं बिते जुजुं थन विभिन्न प्रकारं कठिन कार्यक्रम जुल। कठिन कार्यक्रम जुल। अले जिं नं थथे कठिन यायेगु धकाः मतिइ दुयाच्वंगु खः। तर गन याये, गन याये जुयाच्वंगु खः। भाग्यवश जिं अले दकलय् न्हापां रत्न भन्तेयात धया, रत्न भन्तेयात धाये धुंकाः अनं लिपा आः अय्सा सार भन्तेयात छकः धायेमाली धकाः सार भन्तेथाय् अन प्याःपुखुलिइ वना, प्याःपुखुलिइ वनाः भन्ते, सार भन्तेयात प्रार्थना याना। भन्ते, जि कठिन याये माःगु धकाः धयाबलय् अले भन्ते नं चाहिँ अन दयादिनि, विहार दातां हे कयाः तयेधुंकल, थाय् मन्त धाल। अले जिं रत्न भन्तेयात छुं जिम्मा न्यना। अले रत्न भन्ते नं हे, पञ्ञारत्न भन्ते नं हे थन बाई भन्तेयात धयाः मिले याना बियागु खः। उकिं पञ्ञारत्न भन्तेयात यक्व यक्व साधुवाद व धन्यवाद बियाच्वना। निरोगी सुस्वास्थ्य कामना यानाच्वना। वसपोलयागु हे रत्न भन्ते, पञ्ञारत्न भन्तेया कुतलं हे थ्व ज्या सम्पन्न जूगु खः। जिं वसपोल भन्तेयात प्रार्थना यानागु खः। भन्ते नं यक्व हे मेहनत याना बिज्यात। वसपोलया मां आः थौंकन्हय् बिरामी जुयाच्वंगु दु। वसपोलयात नं सुखी जुइमा, निरोगी जुइमा, दीर्घायु जुइमा, मंगल जुइमा धकाः आशीर्वाद बिया, जिगु परिवार नं मां, बौ व दाजु किजा सकलें परिवारपिन्त, थःथितिपिन्त नं मंगल जुइमा, निरोगी जुइमा, थ्व गुगु नं आः वयाच्वंगु कोरोना खः, व अकिं बांलाक मथीमा, व वयात हटे जुइमा, व याकनं याकनं थःगु मनय् दुगु राग, द्वेष, मोह, क्लेश आदि धर्मतय्त याकनं याकनं म्हसीकाः हटे यानाः शील, समाधि, प्रज्ञा याकनं पातुक ज्वनाः दृढचित्त जुयाः याकनं निर्वाणयात साक्षात्कार याना काये फइपिं जुइमा धकाः शुभ आशीर्वाद बियाः जिगु थ्व चीक ज्वंगु न्वचु छकूचा थनं छुं क्वचाय्काच्वना। भवतु सब्ब मंगलं। थन बिज्याःपिं, थन झाःपिं सकल भन्तेपिं, गुरुमांपिं, सकल धर्मपासापिं, सकलेंपिन्त नं सुखी जुइमा, जय जुइमा, भिं जुइमा, कल्याण जुइमा, सकलें थथे नाप नाप धर्म यानाः याकनं याकनं क्लेशतय्त हटे यानाः निर्वाणय् वने फयेमा, सुयां नं छुटे मजुइक नाप नाप वने फयेमा धकाः आशिका यानाः थुलि धयाः जिं थन क्वचा थन क्वचाय्का।